गजानंद महाराज के जय हो। बोल शारदा मैया के जय हो। बोल अम्बे मात के जय हो। बोल जय श्री मैया के जय हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। नमो नमः। बोल गजानंद महाराज के। हे प्रथम वंदना गुरुदेव के, द्वितीय आदि घटिका। प्रथम वंदना गुरुदेव के, द्वितीय आदि गणेशा। ओहो मैया मोर वीर बजरंगी। मैया मोर वीर बजरंगी। सहुना। तैं आ जाबे। तैं आ जाबे वो। झूमत झूमत तैं आ जाबे। दाई वो। दाई वो। तैं आ जाबे। तैं आ जाबे वो। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। नारायणी त्र्यंबके गौरी श्री नारायणी नमोस्तुते। बोल गजानंद महाराज की। ओ तैं आ जाबे वो दाई, झूमत झूमत तैं आ जाबे, आ जाबे वो दाई, झूमत झूमत तैं आ जाबे, आ जाबे वो दाई, झूमत झूमत तैं आ जाबे, आ जाबे वो दाई, झूमत झूमत तैं आ जाबे, आ जाबे वो दाई, झूमत झूमत तैं आ जाबे। अंगना लीप चौक पुराथे। यहू सरग ले नेवता देथे, सातो के माता तना। सरग ले नेवता देके सातो के माता तना। यहू सरग ले नेवता देके सातो के माता तना। सरग ले नेवता देके सातो के माता तना। यहू सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। तोला बंदव हे मोर दाई, तोला बंदव वो। तोला बंदव हे मोर मैया, तोला बंदव। तोला बंदव हे मोर दाई, तोला बंदव वो। तोला बंदव हे मोर मैया, तोला बंदव। तोला बंदव हे मोर दाई, तोला बंदव वो। तोला बंदव हे मोर मैया, तोला बंदव वो। तोला बंदव हे मोर दाई, तोला बंदव वो। तोला बंदव हे मोर मैया, तोला बंदव। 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 बोल शारदा मैया के, बोल जगजोत भवानी के। प्रेम से बोलो शीतला मैया की जय हो। बोले देश बिरंतिन माता की जय हो। विश्व बिंदनी भारत माता के इकलौती बेटी, जेला कहिथे छत्तीसगढ़ महतारी। अउ ये छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे ए पावन से ग्राम, ए गांव के माटी ला नमन करत आवव, आप सबला जेन सुघर अकन ले मनपसंद विषय रखे हवव, अउ वही मनपसंद विषय ला लेके आप सबो झन के बीच आए हवन। चलो, हमर मंडली के नाव है जय मां शीतला देश फिरंतिन जस झांकी परिवार, ग्राम रेवाडीही, वार्ड नंबर 22, जिला संस्कारधानी राजनांदगांव। तो संगवारी हो, आप सब ला बताए बर जाबो, जेकर हमर रचनाकार परम श्रद्धेय परम आदरणीय भुवनेश्वर प्रसाद साहू जी जेन लिखे हवय और जेन ग्रंथ से आप सब ला बोध कराए बर जाबो अद्भुत रामायण पुराण से। आवव, हमर तरफ से गाए बजाए मा, झांकी मा कोनो भी प्रकार के हमला आप गलती होही तो ये मंच के माध्यम से आप क्षमा करहू, क्षमा करहू, क्षमा करहू। बोली पर्वतिया दाई के जय हो। हे महामाया, हे महामाया आदि शक्ति दाई, जग जननी मोर महतारी वो। दुष्ट दलन के नाश करैया, जगत जननी महतारी वो। जगत जगत जननी महतारी वो। बोल परबतिया दाई के जय हो। बोल शंकर भगवान के जय हो। सोने के लंका जराए, अंतस के आगी बुझाए। आदि भवानी महामाई, जय हो परबतिया दाई। जय हो परबतिया दाई। जय हो परबतिया दाई, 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 जय हो परबतिया दाई। हाँ, सोने के लंका जराए, सोने के लंका जराए, अंतस के आगी बुझाए, अंतस के आगी बुझाए। हाँ, सोने के लंका जराए, अंतस के आगी बुझाए, आदि भवानी महामाई। हे भोलेनाथ, हे कैलाशपति, हे त्रिलोक महादेव, हे मोर भोला, एक ठन बात कहंव तोला, अउ रिस झन करहू प्रभु, डर लागथे मोला। का बात हे पार्वती, का कहत हे तोर मति? जम्मो मन के गोठ ला गोठिया डर, अउ का बात हे तेला बता डर। का बात हे पार्वती, का बात हे? जय हो परबतिया दाई, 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 जय हो परबतिया दाई। जय हो शिव शिवा के अगम चरितर बरने हावय शास्त्र गा। एक दिन कहिथे उमा हे शंकर, सबके भरहे सुकर गा। ये तो देखो, पानी अपन पहाड़ अउ पर्वत मा, तेकर ले हमरो मन बर एते सुघर कर ले। जय हो घर बना दो हमरो मन बर, हासी होथे जग बर गा। ताना सुख सुख लगथे जहर, छिटको नहीं हे फिकर गा। हे स्वामी, ये दुनिया के तेरे बड़े गोठ हा, काट ला। अब नहीं चले जाए स्वामी, तेकर ले हमरो मन बर एते सुघर कर ले। घर के बारे, घर के बारे। हाँ, नारी ले देवता हारे, नारी ले देवता हारे, गुरुदेव भोला ह गोहारे, गुरुदेव भोला ह गोहारे। हाँ, नारी ले देवता हारे, गुरुदेव भोला ह गोहारे, विश्वकर्मा पार दुहाए। हे स्वामी, ये दुनिया के ताने भरे गोठ हा, कान मा जहर घुले असन प्रभु। अब ये दुनिया के ताने भरे गोठ हा, अब नहीं सहे जाए स्वामी। तेकर ले हमरो मन बर एक ठन सुघर कर ले। घर के मान करे तो प्रभु, घर के मान करे तो। ठीक हे पार्वती, ठीक हे। मैं हा अभी विश्वकर्मा ला बलावत हंव अउ सुघर घर के मान करत हंव। ओम विश्वकर्माय नमः। ओम विश्वकर्माय नमः। प्रणाम भोलेनाथ, प्रणाम माता पार्वती। खुशी रहा विश्वकर्मा जी, खुशी रहा। हे भोलेनाथ, आज अइसन का आवश्यकता पड़ गे, जेमा विश्वकर्मा ला बलाए हव। मोर बर का आज्ञा हे भोलेनाथ, मोर बर का आज्ञा हे? हे विश्वकर्मा जी, देवी पार्वती के मन मा एक ठन इच्छा जागृत होए हे कि जइसे ये दुनिया के सब प्राणी हा अपन अपन घर अउ दुवार म निवास करथे ना, उसने हम मन के घर होतिस, त हमन ह ये पहाड़ अउ पर्वत ला त्याग के घर अउ दुवार म निवास करतेन विश्वकर्मा जी। त हे विश्वकर्मा जी, आप मन हमर रहे बर एक ठन सुग्घर कर ले घर के निर्माण कर देतेव विश्वकर्मा जी, घर के निर्माण कर देतेव। ठीक हे भोलेनाथ, मैं हर आपके आज्ञा अनुसार आपके रहे बर सुघर महल के निर्माण करत हूँ, सुघर घर के निर्माण करत हूँ। जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। जय हो सागर, धन्यवाद। पर्वतिया देखे हरसाए, आसा कितना बुझाएगा। पूजा बर रावण ला बलाए, घर के प्रतिष्ठा कराएगा। अति सुंदर घर, अति सुंदर घर, अति सुंदर घर तो, लेकिन लोग अति सुंदर घर स्वामी। हाँ, हाँ, रावण के जीव ललचागे, रावण के जीव ललचागे। सुघर घलो मौका पागे, सुघर घलो मौका पागे। हाँ, रावण के जीव ललचागे, सुघर घलो मौका पागे। पापी के मन मा रखे काई। हे स्वामी, अति सुघर घर स्वामी, अति सुघर घर, अति सुघर घर तो ये त्रिलोक मा काकरो कर नइ होही स्वामी। अति सुघर घर स्वामी, अति सुघर घर। धीरज धर पार्वती, धीरज धर। नवा घर के पहली पूजा पाठ होना जरूरी पार्वती, पूजा पाठ होना जरूरी हे। हाँ स्वामी, आप मन पूजा पाठ करे बर कोनो ब्राह्मण देवता ला बुला के ले आओ। मैं हा अभी पूजा के तैयारी करत हूँ। ओम ब्राह्मण देवताय नमः। ओम ब्राह्मण देवताय नमः। आज मोला भोलेनाथ हा बलाय हे। अइसन का आवश्यकता पड़ गे, जेमा मोला भोलेनाथ हा बलाय हे? प्रणाम भोलेनाथ, प्रणाम। खुशी रहा रावण, खुशी रहा। हे भोलेनाथ, आज अइसन का आवश्यकता पड़ गे, जेमा रावण ला बलाय हव? मोर बर का आज्ञा हे भोलेनाथ, मोर बर का आज्ञा हे? हे रावण, हमन अपन रहे बर नवा घर के निर्माण कराय हन, जेकर पूजा पाठ अउ प्रतिष्ठा ला करे बर तोला बलाय हन रावण, काबर कि हमन सुने हन, तैं हा ये दुनिया के सबले बड़े पंडित अस, अउ तोर ले बड़े पंडित ये दुनिया मा कोनो नइ हे। ये चारों वेद के ज्ञाता, ये त्रिलोक विजेता रावण। हे रावण, तोर हाथ ले हमर घर के पूजा पाठ अउ प्रतिष्ठा हो जाही ना, त हमर घर हा धन्य हो जाही रावण, धन्य हो जाही। ठीक हे भोलेनाथ, आपके घर के पूजा पाठ अउ प्रतिष्ठा ला करे बर तैयार हव। अउ भोलेनाथ, सुघर आसन ला पाव, मैं पूजा ला चालू करत हंव। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। स्वाहा। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। स्वाहा। कपूरकारं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहरं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हे भोलेनाथ, आपके घर के पूजा पाठ अउ प्रतिष्ठा संपन्न होगे भोलेनाथ। पूजा पाठ अउ प्रतिष्ठा संपन्न होगे। हे रावण, आज तैं ब्राह्मण के रूप म हमर घर के पूजा पाठ अउ प्रतिष्ठा ला कराएस रावण। मांग ले, आज तोला ब्राह्मण के दक्षिणा म का चाहिए? मांग ले। मांग ले भोलेनाथ। दे भोलेनाथ। ब्राह्मण दक्षिणा मोला देबे। तो ठीक हे भोलेनाथ। मोला ब्राह्मण के दक्षिणा म महल ला दे दे भोलेनाथ। महल ला दे दे। जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। जहो ब्राह्मण दक्षिणा रावण मांगे, उही महल ल सवांगे गा। रावण मदमती बहुरागे, तन मन पाप समागे गा। बोला ब्राह्मण दक्षिणा, महल ला दे दे, महल ला दे दे। दक्षिणा म उमा ल मांगे, सुने उमा खिसियागे गा। रावण ला सरापन लागे, रिसियागी बहिरागे गा। हे भोलेनाथ, बोला पूछी दक्षिणा, हे उमा ला दे दे भोलेनाथ, हे उमा ला दे दे। नियत खोरे, दे दे भोलेनाथ। बैरी ब्राह्मण कुल बोरे। बैरी ब्राह्मण कुल बोरे। हाँ, दीवानी नियत खोरे, बैरी ब्राह्मण कुल बोरे, ब्राह्मण के रूप मारे कसाई। हे भोलेनाथ, बोला पूछी दक्षिणा, ये उमा ला दे दे भोलेनाथ, ये उमा ला दे दे। अरे पापी ना भाई, तैं हर का गोठियाथस रे पापी? जेन घर ला हमर मरे बर बनाए रे पापी, आज तैं उही ला दक्षिणा मांगे लगथस, अउ तैं संगे संग मा मोरो ऊपर मा नजर डलवाथस रे पापी। अरे जा रे पापी रावण जा, मैं तो श्राप देवत हँव रे पापी, जेन घर ला आज तैं हर दक्षिणा मांगे रे पापी, ओ महल ला जला के राख कर दूहूँ पापी, अउ माटी में पापी, माटी में मिला दूहूँ। रावण के महल ला जलाबे, रावण के सोनहा महल ला। जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। जहो घर बनाएन हमरे बर ओमा गड़ाए नजर गा, महल जलाहूँ एक दिन मैं हर, सुन रावण दस बंदर गा। अरे पापी रावण, ये तो महल जला के राख कर पापी, मैं तो श्राप देवत हँव रे पापी, मैं तो श्राप देवत हँव। साथ हे। सरापे कांपे थर थर धीर बंधाए शंकर गा, महल उचाए भागे बल धर छिन मा लंका नगर। तप करे थी अंगना, करे थी अंगना, छोड़े घर कुरिया अंगना, छोड़े घर कुरिया। हाँ, तप करे थी अंगना, छोड़े घर कुरिया अंगना, बेटा पाए बर जोगराए। अरे पापी रावण, जेन महल ला आज तैं हर दक्षिणा मांगे हस पापी, ओ महल ला मैं जला के राख कर दूहूं पापी, मैं जला के राख कर दूहूं। धीरज धर पार्वती, धीरज धर। मैं तोला पहिली कहे रहेंव पार्वती, हमर भाग मा ये घर अउ दुवार के सुख नइ हे पार्वती, ये घर अउ दुवार के सुख नइ हे। तैं बिरथा घर के संसो ला त्याग दे पार्वती, तैं बिरथा घर के संसो ला त्याग दे। चल जाबो, ए रात देवी अंगना हा अति घोर तपस्या करत हे, ओला का कमती पड़ गे, तेला वरदान दे के आबो। चल पार्वती, चल जाबो। नमः शिवाय। ओम नमः शिवाय। आँखी खोल बेटी अंगना, आँखी खोल। मैं तो तपस्या ले अति प्रसन्न हंव बेटी। आँखी खोल, आँखी खोल बेटी अंगना, आँखी खोल। प्रणाम भोलेनाथ, प्रणाम माता पार्वती। खुशी रहा बेटी अंगना, खुशी रहा। हे बेटी अंगना, आज तैं हर अति घोर तपस्या करत हस बेटी। आज तोला का वरदान चाहिए? मांग ले, मांग ले बेटी, मांग ले। हे प्रभु, आप मोर तपस्या ले प्रसन्न हव अउ मोला वरदान देना चाहत हव ना, त ठीक हे, मोला अइसन प्रतापी पुत्र के वरदान देहू, जेकर सही ये दुनिया म कोनो झन होय, जेकर बल के आघू म ये बड़े से बड़े पहाड़ अउ पर्वत ह चकनाचूर हो जाय। मोला अइसन प्रतापी पुत्र के वरदान दे प्रभु, मोला अइसन प्रतापी पुत्र के वरदान दे। ठीक हे बेटी अंगना, मैं तोला इही वरदान देवत हंव। अउ मैं हा अपन रुद्र के 11वां अवतार म तोर कोख ले बेटा बन के जनम धरहूं बेटी अंगना, बेटा बन के जनम धरहूं। मैं तोला इही वरदान ला देवत हंव। जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। जय हो पर्वतिया ए पर्वतिया, जग शिव भोला भगवान गा, हे अंगना आहूं बेटा बन जा मोर हे वरदान गा। हे बेटा, मैं रुद्र के 11वां अवतार म बेटा बन के बेटा, मैं तोला इही वरदान देवत हंव। जय हो सुत पर्वतिया कहिथे भगवन मोर अरजिया माने गा, मैं खाए हंव किरिया परन संग रहूं दया निधाने गा। हे प्रभु, बहुत प्रभु, साथ में संग संग सुखी के। हे भोलेनाथ, बहुला पर कृपा, उधर दिलों का अवतार धारण कर प्रभु, अवतार धारण किया। शिव कहिथे रहूं कुंवारा, शिव कहिथे रहूं कुंवारा, एके झन करहूं गुजारा, एके झन करहूं गुजारा। हाँ, शिव कहिथे रहूं कुंवारा, एके झन करहूं गुजारा, कइसे बनबे उहाँ लुगाई। हे प्रभु, मोर तर पर खाए हो प्रभु, आपके संगे संग मोर उठी के। त हे भोलेनाथ, बहुला पर संग मा, ये धरती लोक मा अवतार धारण करके आज्ञा दो प्रभु, अवतार धारण करके आज्ञा दो। हे पार्वती, मैं हा ये धरती लोक मा बाल ब्रह्मचारी के जनम धरत हंव, अउ प्रभु के भक्ति मा अपन सारी जिंदगी ला एक ही झन पहा दूं पार्वती। त हे पार्वती, मैं तोला ये बाल ब्रह्मचर्य में अपन लुगाई कइसे बनाहूं पार्वती, अपन लुगाई कइसे बनाहूं? हे प्रभु, अपन धरती लोक मा लंगुरे के जनम धरत हंव प्रभु, लंगुरे के, अउ लंगुरे के मया हा लंगुरे के पूछी मा होथे भोलेनाथ, लंगुरे के पूछी मा। त हे प्रभु, अगर आप मन ह मोला अपन कुछी म स्थान दू ना, त आपके बाल ब्रह्मचर्य ह घलो रह जतिस, अउ मोर प्राण ह रह जतिस प्रभु, मोर प्राण ह रह जतिस। तैं बने बात ल कहत हस पार्वती, तैं बने बात ल कहत हस। मैं तोला अपन रुद्र के 11वाँ अवतार म अपन कुछी म स्थान देवत हंव पार्वती, अपन कुछी म स्थान देवत हंव। जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। यहो लंगूर जनम तोर कुछी बना ले शिव भोले भाले गा। मान अरजिया जटा जूट वाले, जनम धरे बलशाले गा। जनम धरे बलशाले हो माय, जनम धरे बलशाले ना। यहो मौका पावत चल हो गा चाले, अब तो गल ही डाले गा। सीता खोजन आए दशरथ लाल, भेंट होगे आने आले गा। जय श्री राम। भेंट होगे आने। जय श्री राम। आले हो माय, भेंट होगे आने आले। हाँ, हाँ, सुग्रीव जय श्री राम। करके आए। कांधे मा कोंही उड़ाए। जय श्री राम। हाँ, सुग्रीव तीर धर के लाए। कांधे मा कोंही उड़ाए। सुघर बंधाए काम बुताए। हे महाराज सुग्रीव, हे महाराज सुग्रीव, का होगे हनुमान जी, का होगे? आप मन अइसन काबर चिल्लावत हव? अरे दू झन प्राणी मन कोन हरे, जेला संग म धर के लाए हव? हे महाराज सुग्रीव, ये हा अयोध्या नरेश महाराज दशरथ के श्रेष्ठ पुत्र प्रभु श्री रामचंद्र जी हरे, अउ ये हा ओकर छोटे भाई भैया लक्ष्मण हरे। हे प्रभु, मोला क्षमा कर दो प्रभु, मोला क्षमा कर दो। मैं अज्ञानी, आप ला चिन्हे नइ सकों प्रभु, मोला क्षमा कर दो प्रभु, मोला क्षमा कर दो। आओ प्रभु, आओ, ये गरीब के कुटिया में आपके स्वागत हे प्रभु। आओ प्रभु, आओ, आओ। हे प्रभु, आप मन ह ये ऋषि मुनि के भेष धरे ये जंगल जंगल मा कहाँ घूमत हव अउ काबर घूमत हव, तेकर कारण मोला बताओ प्रभु, तेकर कारण मोला बताओ। हे मित्र सुग्रीव, मोर धर्मपत्नी सीता ला, जगत जननी सीता ला, कोनो पापी, कोनो दुराचारी हा छल से हरण करके ले गे हे। तेला खोजत खोजत हमन हा ऋषिमुख पर्वत में आ गे हन। हे मित्र सुग्रीव, मोर धर्मपत्नी सीता ला खोजे मा मोर सहायता करो मित्र, मोर सहायता करो। हे प्रभु, आप मन चिंता झन करो प्रभु, आप मन चिंता झन करो। मैं हा अभी अपन वानर सेना ला भेजत हंव अउ माता सीता के पता लगावत हंव। हे हनुमान जी, जाओ, ये तीनों लोक ला छान के आओ अउ माता सीता के पता लगाओ। जाओ हनुमान जी, जाओ। जय हो पर्वतिया दाई। जय जय श्री राम। जय हो पर्वतिया दाई। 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 कहूँ खोजत आगे सागर पारे, गढ़ लंका के दुआरे गा। हनुमान ला देख निहारे, लखनी पहरा डारे गा। लखनी पहरा डारे, लखनी पहरा डारे गा। ए बेटा, ते कहाँ ले आत रे बेटा? यहो कहाँ जाबे तैं दिया रे, बनबे मोरे आहारे गा। हनुमान के मुटका मारे, भुइयां म गिरे अपारे गा। भुइयां म गिरे अपारे, भुइयां म गिरे अपारे। ए बेटा, मैं तोला जिंदा खाहूं रे बेटा, मैं तोला जिंदा खाहूं। लकड़ी मरम ला जाने, लकड़ी मरम ला जाने, सरबस होगे गियाने, सरबस होगे गियाने। हाँ, दरदी बालम ला जाने, सरबस हो गे। बोला, क्या भूल कटुआ? ये लंका नगर के विनाश के समय निकट आगे कपिवर। मोला मुक्ति दे कपिवर। मोला मुक्ति दे। जय जय श्री राम। अरे बेटा, तैं कोन अस रे? अउ कहाँ ले आए? ये लंका नगर के राज बगिया मा। तैं का कथस रे बेंदरा? तैं हर जा रे बेंदरा, तैं हर जा रे। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अरे बेंदरा, मैं तो जा कहत हंव ना, राहत इसी मानस, तोला अभी मैं दिखावत हंव। ये, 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 ये। वाह, वाह। ये, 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 वाह, ये, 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 ये। जय हो परबतिया दाई। जय जय श्री राम। जय हो परबतिया दाई। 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 यहू भीतर आगे अंजना दुलारे, चारों डहर निहारे गा। फूल बगिया के करे उजारे, मारे अचक मारे। अरे बेंदरा, अरे, अरे, जल्दी चलाओ बेंदरा, अरे, जल्दी चलाओ रे। यहू मेघ ललकारे, अस्त संधारे गा। फिर बजरंग मच गे, मच गे हाहाकार। हाहाकार। जय श्री राम। हाहाकार हो माया, मच गे हाहाकार। हाँ, हाँ, धर के लाए दरबारे। धर के लाए दरबारे। धमकाए अत्याचारे। धमकाए अत्याचारे। हाँ, धर के लाए दरबारे। धमकाए अत्याचारे। बैरी मन हाँसे करे ठठाए। अरे सरकार, हमर राज बगिया मा कोनो बैरी बेंदरा घुसा हे। अक्षय कुमार ला मारे हे। अरे सरकार, ओ बेंदरा मैं जीत छोड़ों रे। ओ बेंदरा मैं जीत छोड़ों। अरे सरकार, झट डहर ले जाओ रे। वो झट डहर ले जाओ। अउ बेंदरा धर के मारो रे। ओ बेंदरा धर के मारो। महाराज, ए महाराज, काला बताबे महाराज, बिकट के मारे हे महाराज, जइसे पाए तइसे मारे हे महाराज। ये बेंदरा कोनो साधारण नो हरे महाराज। चलो महाराज, चलो, आप चलो महाराज, चलो, चलो। अरे सरकार, चलो रे, ओकर बर मोला जाय ल पड़ही रे। ओकर बाद मोला जाए पड़ही। टेसिया महाराज नहीं तो बात कातिक बात करी, चलो रे। हमार काका के टेसिया। ये महाराज, एकर बता महाराज, कोनो दूसरा उपाय सोचो महाराज, कोनो दूसरा उपाय। अरे सरकार, ये कोनो साधारण दया नो हरे, कोनो साधारण दया नो हरे। हाँ। एकर बर कुछ सोचे ल पड़ही रे, एकर बर कुछ सोचे ला पड़ही। अरे सरकार, ये बेंदरा बर ब्रह्मास्त्र के प्रयोग करे ल पड़ही रे, ब्रह्मास्त्र के प्रयोग करे ल पड़ही। ओम ब्रह्मास्त्राय नमः। ओम ब्रह्मास्त्राय नमः। ओम ब्रह्मास्त्राय नमः। अरे सरकार, देखत हव रे, कइसे ये बेंदरा हा ब्रह्मास्त्र में बंधा गे रे, ब्रह्मास्त्र में बंधा गे। अरे सरकार, ये बेंदरा ला महाराज रावण के राज दरबार में चलो रे, राज दरबार में ले चलो। सावधान! लंका नरेश त्रिलोक उदय महाराज रावण पधार रहे हैं। बोलो राजा रावण की, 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 बोलो राजा रावण की। मैं हूँ राजा रावण। त्रिलोक उदय राजा रावण। अरे सरकार, इही बेंदरा हरे का रे, जेन हमर राज बगिया ला उजाड़ कर दिस हे। हाँ महाराज, ये इही बेंदरा हरे महाराज। ये गुलू गुलू गुलू। अरे सरकार, ये बेंदरा ला सजा देबो रे, सजा। सजा देबो। अरे सरिता, बेंदरा के मया हा, बेंदरा के पूछी मा होथे रे, बेंदरा के पूछी मा। अरे सरिता, जाओ रे, लंका नगर के पति लाओ, अउ ए बेंदरा के पूछी मा बांधव रे, ए बेंदरा के पूछी मा बांधव। अरे सरिता, बेंदरा ला बांधव, अउ तेल ला डारव, अउ आगी ला बारव रे, आगी ला बारव। जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। जहो लंगुर के माया पूछी मा भारी, कहे रावण असुरारी गा, बेंदरा फरिया बांधो सारे, आगी लगाओ चिंगारी गा। अरे सरकार, देखो, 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 ये लगे पूछिया देखो रे। कहि आइस पारी, नहीं छोड़ों ये दारी गा, आगी लागत उर्मिल भारी, लंका जराए सारी। लंका जराए सारी माया, लंका जराए सारी गा, लंका जराए सारी माया, लंका जराए सारी। हाँ, हाँ, रावण हा तरुआ ठठाए, रावण हा तरुआ ठठाए, धरती मा हे पछताए, धरती मा हे पछताए। हाँ, रावण हा तरुआ ठठाए, धरती मा हे पछताए, हरसाए भारी महामाए। अरे सरकार! ये बेंदरा, हाँ! शरीर मा लजला करा के रे! शरीर मा लजला करा के रे! अरे सरकार! ओ बेंदरा मैं जीवित छोड़ों रे! ओ बेंदरा मैं जीवित छोड़ों! अरे सरकार! जाओ रे! ओ बेंदरा ला खोज रे! जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। जहो छोटहा लंका जर के भुंजा गे, रावण हा घबरा गे गा, बदला के आगी सबो बुझा गे, पर्वतिया सुख पा गे गा। पर्वतिया सुख पा गे माया, पर्वतिया सुख पा गे गा, पर्वतिया सुख पा गे माया, पर्वतिया सुख पा गे गा। जहो तो शक्ति अंग में बगरा गे, झूमे जग छा गे गा, भुवनेश्वर माया बाबा भागे, नित नित पैया लागे गा। पैया लागे हो माया, नित नित पैया लागे गा, नित नित पैया लागे हो माया, नित नित पैया लागे। हाँ, हाँ, शीतला मंडली परिवारे, शीतला मंडली परिवारे, महिमा जस ला गोहारे, महिमा जस ला गोहारे। हाँ, शीतला मंडली परिवारे, महिमा जस ला गोहारे, महतारी रहू मोर सहाय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तोर जय हो पार्वती, तोर जय हो, तोर लीला अपरंपार हे पार्वती। हे अम्बा, हे जगदम्बा, हे दुर्गा, हे काली, तोर लीला अपरंपार हे पार्वती। तोर जय हो पार्वती, तोर जय हो। जय हो पर्वतिया दाई, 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 जय हो पर्वतिया दाई। जय हो। पर्वतिया दाई, जय हो। पर्वतिया दाई। बोली पर्वतिया दाई की जय हो। बोली शंकर भगवान की जय हो। बोली शारदा मैया की जय हो। सबले पहले मैं आपके विधायक के लिए आमंत्रण करांव भाई राजेश धीवर जी, पुरोराम जी निर्मलकर, बाहू साहू जी, लक्ष्मीनारायण यादव जी, सरवन साहू जी, आप पांचों महानुभाव से निवेदन है, मंची मंडली के चंदन बंदन के साथ स्वागत करते बड़े सम्मान के साथ विदा करना है। जय माँ शीतला, देश फिरंतिन, धनेश्वर जज झांकी एवं फाग परिवार, रेवाडीह, वार्ड क्रमांक 21, संस्कार राजधानी राजनांदगांव छत्तीसगढ़ को बहुत सम्मान पूर्वक विदा कर रहे हैं। जिन सम्मानित जनों का नाम मैं हाथों वाचन किया हूँ, शीघ्रता के साथ मंच को पधारिएगा और मंची मंडली को चंदन बंदन के साथ स्वागत करते करते विदा करेंगे। साथ साथ आपकी पावन प्रस्तुति में पूरन साहू भैंसबोड़ की ओर से 20 रुपए की सम्मान राशि, गुप्तदान 20 रुपए, कामता निषाद की ओर से भी आपको 50 रुपए, सुहानी पर खास करके सम्मान किए हैं। सहृदय सभी दानदाताओं को मैं सम्मान पूर्वक धन्यवाद देता हूं और साथ साथ मैं पुनः आगामी मंडली को भी आमंत्रण करूं, जस एवं फाग परिवार ग्राम कसरी को। जस एवं फाग परिवार ग्राम कसरी बिल्कुल तैयार रहे, आप मंच के नजदीक आ जाइए, अपने जस झांकी की पूरी सामान यहाँ ले आइए, मंच की ओर ले आइएगा। बहुत बढ़िया आप झांकी के प्रदर्शन पूरे जनमानस के बीच किए हैं।